ये जेके आयतूं मूं तिलावत कयूं आहिनि इन्हनि में हिकिड़ो अजीब वाक़ियो आहे। टाइम त मुख़्तसर थी वियो आहे पर कुझु मुख़्तसर ॿुधायां थो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे इतला मिलियो त गस्सान जो बादशाह तबूक जे मैदान ते 30 लख फ़ौज गॾु कई अथई मदीने खे तहस नहस करण जे लाइ। न रहे बांस न बजे बांसुरी। 30 लख फ़ौज सॼी दुनिया जा काफ़र गॾु थिया आहिनि। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे इतला मिलियो त गस्सान जो बादशाह घोड़नि खे नाल थो हणाए अन क़रीब मदीने ते चढ़ाई कंदो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा इकराम सां मशवरो करणु फरमायो त छा कजे। सहाबा इकराम चयो साईं 30 लख फ़ौज तमामु वॾी फ़ौज आहे। फतह ऐं शिकस्त अलाह ताला जे हथ में आहे। असां लड़ंदासीं पर नंढा ॿार औरतूं ऐं पोड़ा माण्हू उन्हनि जे दिलुनि में रोब अची वेंदो। उन करे बहितर आहे त उते हली उन्हनि जो मुक़ाबिलो कजे तबूक जे मैदान ते। तबूक मदीने खां तक़रीबन 400 किलोमीटर परे आहे। चए थो जे मानी मुंहिंजी खाधल हूंदी त ओसि ताईं हज़म न थींदी जेसिताईं मां नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ॾिसां। जे बुखो हूंदो हुउसि त मुंहिंजी बुख ख़तमु थी वेंदी त चाहे सॼो ॾींहुं गुज़री वञे मां नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ॾिसंदो हुउसि त बुख मुंहिंजी ख़तमु थी वेंदी बुख न लॻंदी मूंखे। हर जंग में शरीक थियो। हज़रत काब चए थो सभु सहाबी उन ज़माने में तमामु ग़रीब हुया। मां उन्हनि में ख़ुशहाल हुउसि। मूं 2 घोड़ा तयारु करे रखिया त हिकिड़ो घोड़ो पाण जंग में हिकिड़े ते मां पाण चढ़ंदुसि ॿियो कंहिं मुजाहिद खे ॾींदुसि। चई ॾिसां पियो सहाबा किराम सामान वठी घरनि में ॾियनि पिया छो त 2 महीननि जो पंधु हो। महीने जो पंधु वेंदे महीने जो वरी ईंदे तयारियूं पिया कनि। बसि मां बि ॾिसी वरी चयां पियो ठीकु आहे का ॻाल्हि कान्हे का पैसा पिया आहिनि खणी बाज़ारि वञिबो सामान वठी घर ॾिबो। ऐलान थियो त बसि तीरनि जी बत्ती तलवार कुल्हे में ऐं लांग वराई बि घोड़े ते। देरी आहे। अचानक आधी राति जो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत बिलाल खे फरमायो त बिलाल मुजाहिदनि खे सर ते निकिरनि तबूक जे मैदान ते हलणो आहे। हज़रत बिलाल हिकिड़ी पहाड़ी ते चढ़ी सर आवाज़ कयो ॾाढे मुजाहिदो निकिरो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हांखे सॾनि था तबूक जे मैदान ते हलणो आहे। हज़रत काब चयो त इहो आवाज़ मां ॿुधो मां उथी वेही रहियुसि। मुंहिंजो बसि उथां थो। थोरी देरि गुज़री मुजाहिदीन इस्लाम निकिरी पिया। मदीने जूं गलियूं लश्कर इस्लाम सां छुलकनि पियूं। उठनि जा रांगट घोड़नि जा हिणकार ऐं मुजाहिदनि जा हिक ॿिए खे सॾु ॿुधण में अचनि पिया। मां चयो बसि उथां थो निकिरां थो। ईअं थोरी देरि में लश्कर इस्लाम मदीने मां निकिरी हले वियो। सलात शरीफ़ फजर जी अज़ान अची वई मां वञी निमाज़ पढ़ी मुंहिंजो बसि निकिरां थो। निमाज़ पढ़ी घर आयो सुस्ती थी वई वरी सुम्ही पियुसि निंड अची वई। वरी उथियुसि निकिरां थो ईअं कंदे कंदे पोइ रहिजी वियुसि। हज़रत तलहा चवे थो मां बि रहिजी वियुसि। 3 ॾींहं मूंखे गुज़री विया। मदीने जे ॿाहिरां मुंहिंजो बाग़ हो। सख़्त गर्मियुनि जी मौसमी जून ऐं जुलाई जो महीनो। उन बाग़ में खजूरनि जा वण हुया ऐं अंगूरनि जूं छाऊं वलियूं हुयूं। उन्हनि जे हेठां मुंहिंजी घरवारी छंडकार ॾींदी ऐं बिस्तरो विछाईंदी थधो पाणी भरे रखंदी घड़ो। पोइ मां वञी उहो पाणी पी वरी सुम्ही पवंदो हुउसि निंड कंदो हुउसि। मां उते वञी वेठुसि। घरवारी खे चयुमि त पाणी ॾे। हू पाणी जो गिलास भरे आई। पाणी जी मूं हथ में वरितो त गिलास थधो ॾाढो। मूंखे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यादि अची विया। मूं चयो तलहा तोखे हैफ़ आहे तुंहिंजो महबूब मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सख़्त गर्मियुनि में जबलनि जा पंध पियो थो झागे
ऐं गरम पथरनि ते पियो थो हले, उन ई बुख में तूं थधा पाणी थो पी। ईअं खणी मूं गिलास फिटो कयो, ईअं पाणी खणी हारे मूं थी पियुसि। घोड़ो ॿधो पियो लांग वरायमि, घरवारी पुठियां गिलास पाणी जो भरे भॻी त पाणी पी। मुंहिंजो पाणी न पीअंदुसि जेसि ताईं मां पंहिंजे महबूब मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे न ॾिसां। न पाणी पीअंदुसि न मानी खाईंदुसि। घोड़ो भॼाए 3 ॾींहं मां वञी लश्कर इस्लाम सां मिलियुसि। हज़रत काब चए थो मां इहो बि ख़्यालु अचे पियो त 32,000 जो लश्कर आहे, भला केरु थो कंहिंजी पुछा करे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुंहिंजी पुछा कंदा छा? पुछा कोन कंदा। रस्ते में कुझु क़बाइल अॻियां आया पर उहे शिकस्त खाई भॼी विया। ग़सान जे बादशाह खे ख़बर पई त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वॾो लश्कर वठी अचे पियो थो। फ़ौज खां अॻु ई पाण भॼी वियो, फ़ौज पोइ भॻी। तबूक जो मैदान ख़ाली थी वियो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तबूक पहुता, ॾिठऊं त मुल्क साफ़ लॻो पियो आहे। उते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पुछा कई, ऐं न काब किथे आहे? हिकिड़े साहिबी चयो, साईं काब अॼुकल्ह ख़ुशहाल आहे, जना चादर वेड़े हलंदो आहे त पंहिंजे पाछूले ॾे ॾिसंदो आहे। हज़रत तलहा चयो, ख़बरदार काब जे नाले ईअं न चओ, काब अलाह जे रसूल सां मुहबत करे थो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿिन्ही जी ॻाल्हि ॿुधी ख़ामोश। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए त हिकिड़ो घोड़े सुवार वञे ऐं जल्दी मदीने में फतह जी ख़ुशख़बरी ॿुधाए। घोड़े सुवार 7-8 ॾींहं मदीने पहुतो, उन ख़ुशख़बरी ॿुधाई त अलाह पाक नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे तबूक फतह करे ॾिनो। हज़रत काब चए थो मां ॾाढो परेशान थियुसि त वञ भला मां रस्ते में वञी मिलां हा त बि चवां। हाणे मुंहिंजा परेशानी जा ॾींहं शुरू थी विया। पंहिंजे इर्द गिर्द कहिड़ा माण्हू आहे रहिजी विया, हिकिड़ा मुनाफ़िक, ॿिया नंढा ॿार ऐं ॿियूं औरतूं। उन्हनि खे ॾिसी मां ॾाढो परेशान पियो थियां। आख़िर ख़बर पइजी वई त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अॼु राति मदीने पहुचंदा। चई मां दिलि में सोचां पियो त मां वॾो होशियारु माण्हू आहियां, बादशाहनि खे मुंझाए छॾींदो आहियां, को न को उज़ूर करे जान बचाए वेंदुसि। पर जॾहिं ख़बर पई त अॼु राति नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदीने में पहुचंदा त मूं वाइदो कयो त ॻाल्हाइबो सच, केतिरी बि सज़ा मिले ॻाल्हाइबो सच, कूड़ न ॻाल्हाइबो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पहुची विया। सुबुह जो फजर जी निमाज़ खां पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं ॿाहिरां ईंदा हुआ त पोइ साहब इकराम सां जेके पोइते माण्हू हूंदा हुआ उन सां मुसाफ़ो कंदा। कतार लॻी वई मुसाफ़े जे लाइ, मां बि कतार में बीही रहियुसि। आख़िर मुंहिंजो वारो बि अची वियो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सख़्तु गुस्से जी हालत में ॾिठुमि त संदन चहिरो मुबारक सुर्ख़ थी वियो आहे। मूंखे चयूं त मां फ़ाल बि काब तो छा कयो, तूं छो न आहे? मां चयो साईं ॿियो को, तव्हांखे ख़बर आहे त मां केतिरो होशियारु आहियां, ॿियो को माण्हू हुजे त मां पंहिंजी जान उज़ुर करे बचाए वञा। तव्हां अलाह जा सचा रसूल आहियो, को उज़ुर कोन हो, सुस्ती थई न आयुसि, जेका बि सज़ा मिलंदी मूंखे क़बूल आहे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, ऐलान कयूं त काब सां बाइकाट करियो, केरु बि हिन खे हथ न ॾिए, सलाम न करे, न को ॻाल्हाए। चयूं तूं हलियो वञ, हाणे तुंहिंजो फ़ैसिलो अलाह पाक कंदो, जेको बि करे। जे मुंहिंजे पेरनि हेठां ज़मीन निकिरी वई, मां रोअंदो ॿाहिरि निकितुसि। साहब किराम मूंखां पुछियो त छो थो रोई? मां उन्हनि खे ॿुधायो। उन्हनि चयो त तूं को उज़ुर करीं हा? चई मां उज़ुर कीअं कयां, अलाह जो सचो रसूल आहे। वरी जिब्रील अलैहिस्सलाम अची ॿुधाया त पोइ त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुंहिंजी जनाज़े निमाज़ बि कोन पढ़ंदा। मां पुछा कई त ॿिया बि अहिड़ा के माण्हू आहिनि जन सां नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बाइकाट कयो हुजे? ख़बर पई त ॿिया 2 बि आहिनि, मुरारा बिन रबी, हिलाल बिन उमैया। इहे वरी घर में वेही रहिया, निकिरणु बंदि करे छॾियऊं, खाइण पीअण बि उन्हनि पंहिंजो बंदि करे छॾियो। घर जा भाती उन्हनि खे दसे ज़ोरी वात में पाणी ऐं रब पिया विझनि चमचनि सां। जे मां हिकिड़े जबल ते चढ़ी सॼी राति उते तौबा कंदो हुउसि ऐं निमाज़ूं पढ़ंदो हुउसि।
या अल्लाह मुंहिंजी तौबा क़बूल कर, मूंखे माफ़ी ॾे। ॾींहं जो मस्जिद नबवी में ईंदो हुउसि, मां ताक़तवर हुउसि, नौजवान हुउसि, घुमंदो बि हुयुसि मदीने जे बाज़ारुनि में। जंहिं वक़्तु अज़ान ईंदी त मां अहिड़ी जाइ ते कुंड वठी बीहंदो हुउसि जिथां मां नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ॾिसां, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वरी मूंखे ॾिसनि। मां निमाज़ में ॾेढी अख सां ॾिसंदो हुउसि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾे। पोइ कॾहिं कॾहिं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾिसंदो हुउसि, मूं ॾे ॾिसनि था, वरी मां जो ॾिसां त वरी चहिरो मुबारक खणी ॿिए पासे फेरे। ईअं 40 ॾींहं गुज़री विया। 40 ॾींहं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इतला मोकिलियो त इन्हनि जूं घरवारियूं हली वञनि, इन्हनि खे छॾे वञनि, असांजूं घरवारियूं हली वियूं। हिलाल बिन उमैया जी घरवारी, उनजी सॻी सौट हुई। हिलाल बिन उमैया वधीक तमामु पोड़ो थी चुको हो ऐं उन खाइण पीअण छॾे ॾिनो। उनजी घरवारी उनखे दसे ज़ोरी चमचा विझंदी, रब जा या पाणी जा। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि हली आई, साईं मां जेकर हिलाल खां परे रहंदसि तूं मरी वेंदो, हींअर मरे या थोरी देरि खां पोइ मरे, अॼु मरे या सुभाणे। उनजे वात में ज़ोरी असां पाणी ऐं रब विझंदा आहियूं, का बि शइ नथो खाए। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए त तोखे इजाज़त आहे, पर ख़बरदार उनजे वेझो न वञजां। हुन चयो साईं हू मरण जी कंधी ते आहे, का बि ॻाल्हि कान्हे। हज़रत काब चए थो मुंहिंजी घरवारी बि मुंहिंजे नियापो कयो, काब जेकॾहिं तूं चईं त मां बि मोकल वठी अचां तुंहिंजे लाइ। हज़रत काब चयो त ख़बरदार, तुंहिंजी मूंखे का ज़रूरत कान्हे जेसिताईं मूं ते अलाह जो रसूल राज़ी नथा थियनि। चई हिकिड़े ॾींहुं मां हज़रत तलहा मुंहिंजो सॻो सोटो हुनजे बाग़ में घिड़ी हुयुसि, हू गुॾ पियो कढे। सलाम वरायमि, अस्सलाम वालेकुम, जवाबु कोन्हे। अस्सलाम वालेकुम, वरी जवाबु न ॾिनई। वरी टियों सलाम कयोमांसि, जवाबु न ॾिनई। मूं हुनखे चयो तलहा तोखे अलाह जी ज़ात जो कसम आहे, छा मां अलाह जे रसूल सां मुहबत नथो करियां? हुन मूंखे रुखो जवाबु ॾिनो त मुंहिंजे बाग़ मां निकिरी वञ, मूंखे ख़बर न आहे। मां रोंदो वरी मदीने जी तरफ़ मोटियुसि। हीअं वञा पियो त हिकिड़ो माण्हू मुंहिंजी पुछा पियो करे त ऐं हिन काब किथे आहे? माण्हुनि चएसि त इहो काब अचई थो। उहो माण्हू तिखो तिखो मूं ॾे आयो, मूंखे भाकर पाए मिलियो, खीसे मां हिकिड़ो ख़त कढी मूंखे ॾिनई। ख़त जो मां पढ़ियो त ख़त गसान जे बादशाह मूं ॾे ख़त लिखियो। गसान जे बादशाह मूं ॾे लिखियो, ए काब असां ॿुधो आहे त तुंहिंजो साथी तोसां ज़ुल्म थो करे, तूं असां वटि हली आ, असां तोखे वॾा उहिदा ऐं इज़त ॾींदासीं। अॻियां हिकिड़ो बोरची हो, तंदूर ते माण्हुनि खे पैसनि ते मज़दूरी ते मानी पचाए ॾींदो, उन तंदूर ॿारे रखी, बाहि पे ॿरी तंदूर जी। मां हिन खे चयो त जल्दी मुंहिंजे पुठियां अच त मां तोखे ख़त जो जवाबु ॾियां। हीअ मुंहिंजे पुठियां, मां अॻियां उन तंदूर वटि पहुतासीं जिते बाहि पई ॿरे। मां उहो ख़त खीसे मां कढी पहिरियां उनखे टुकड़ा टुकड़ा कयो, पोइ उन ख़त खे थुकूं हणी उन बाहि में उछलियुमि। हिन खे चयुमि त वञी गसान जे बादशाह खे चओ इहो ख़त जो जवाबु अथई। 50 रातियूं गुज़री वियूं, 50 रातियूं, 50 ॾींहं, 49 राति अलाह पाक इन्हनि जी तौबा क़बूल कई। आधी राति जो वही नाज़िल थी, वालसलासतिल्लज़ीन खुल्लिफू, ए पैगंबर जेके 3 पोइते रहिजी विया, असां उन्हनि टिनी जी तौबा क़बूल कई। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़े घोड़े सुवार खे सर करे चयो जल्दी वञ, काब बिन मालिक, मुरारा बिन रबी, हिलाल बिन उमैया खे वञी मुबारकबाद ॾे त अलाह तव्हांजी तौबा क़बूल कई आहे। इहा हिकिड़े ॿिए माण्हू इहो सॾु ॿुधी वरितो, उन सिला पहाड़ी ते चढ़ी ॾाढी मूंखे आवाज़ सां चयो, या काब अबशिर, या काब अबशिर। जे मां निमाज़ में बीठो हुउसि उते पहाड़ी ते, उते हेठि सिजदे में किरी पियुसि ख़ुशी में। थोरी देरि गुज़री त उहो घोड़े सुवार मूं वटि पहुतो। उन ॾींहुं मूंखे नओं वॻो पातल हो, उहो वॻो लाहे उन खे ॾिनुमि ख़ुशी में, उघाड़ो थी वेही रहियसि। पंहिंजे सौट तले खे सर कयुमि त अलाह मुंहिंजी तौबा क़बूल कई आहे, त अलाह कपिड़ा खणी आ त पाए मां मस्जिद नबी में वञा। कपिड़ा खणी आयो, कपिड़ा पातमि,
मस्जिद नबी ॾे रवानो थियुसि। इहा ख़बर मुंहिंजे अचण खां अॻु ई सॼे मदीने में मशहूरु थी चुकी हुई ऐं मदीने मां नंढा वॾा ईअं निकिरी पिया जीअं ईद जे ॾींहुं माण्हू निकिरंदा आहिनि। जेको मूंखे मिले पियो बाकर पाए मुबारकबाद पियो ॾिए। निमाज़ पढ़ी फ़ारिग़ थियासीं। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन सलाम वराए त मां उथी अॻिते वधियुसि। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बि उथिया। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो चहिरो ख़ुशी में ईअं पियो चिमके जीअं चोरी जो चंड चिमकंदो आहे। मूंखे बाकर पाए मुबारकबाद ॾिनऊं ऐं चयूं त ए काब, जॾहिं खां तूं ॼाओ आहीं वरी तुंहिंजे हयाती ताईं वरी तोखे अहिड़ो भलो ॾींहुं हथु न ईंदो। मां चयोसीं मुंहिंजी जेका बि मिल्कियत आहे मां ख़ैरात कयां थो, क़बूल कयो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो पुट ईअं न कर, कुझु पंहिंजे लाइ रख ऐं कुझु पंहिंजे औलाद लाइ रख। हज़रत काब चए थो इहा तौबा मुंहिंजी इन करे क़बूल थी जो मूं सच ॻाल्हायो। अलाह पाक असांखे शल सच ॻाल्हाइण जी ऐं सच ते रहण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए।